मोर मैगी में तो कुछ भी नहीं डाले हंव, खाली नमक डाले हंव अउ बस। अउ एमा मैं हा अंडा मिलाए हंव और थोड़े से आलू मिलाए हंव। अंडा इसलिए मिलाए हंव ताकि चिकू ह खावय कहिके। अउ चिकू ह देख कइसे देखत हे। अब चिकू ला मैं थोड़ा सा दे के देखिहंव, एह खाथे मैगी कि नहीं। चिकू गरम है, चिकू गरम है, गरम गरम। पहले खोखियाँ। अभी गरम। अरे वाह, चिकू खा दिस। त संगवारी हो, चिकू मैगी ला खाइस हे। त चला, ए हा अच्छा एक प्लस पॉइंट है। त ए जो मैं मैगी म डाले रहे अंडा, ते मन ला थोड़ा निकाल के राइस में मिक्स कर देथंव, ताकि चिकू ला राइस भी मिल जाए खाने के लिए। खाली राइस ला दहा ते ह नहीं खाए। एकरे बर मैं एमा अंडा मिक्स करके एला सान के देत हंव। अभी चिकू ला दे के देखथंव खाथे कि नहीं। चिकू, चिकू खा रहा है। I hope ये पूरा खा दे, क्योंकि ये नहीं खाता है, छोड़ देता है। तो चिकू ने फिनिश कर लिया। गुड चिकू, गुड बेटा, गुड बॉय, गुड, गुड बॉय। चिकू ने पूरा खत्म कर लिया। गुड चिकू, गुड। तो हमारी बेला उठ गई और इसको अभी खाने का चाहिए, तो बेला के लिए मैं जल्दी से सेरेलैक्स बना देती हूँ। इसमें हम लेंगे ये जो ह्यूमन का आता है ना, वो सेरेलैक्स के अंदर में, फिर ये भी खा लेंगे वो। त संगवारी हो, बेला ह ओकर जो पपीज वाला सेरेलैक्स हे, ओला नी खाते। शुरू से ही पता नहीं, ये हा जो पपीज वाला सेरेलैक्स आथे, तेला नहीं खावे, ह्यूमन वाला ला ही खाथे। अगर वो वाला ला बनाए रहते ना, त अभी पूरा खा दे रहतिस, लेकिन नहीं खाइस ए हा। अभी जो पेडिग्री भिगाए हंव, ओला खात हे। थोड़ा बहुत भी खा लिही ना, तब परवाह नहीं है, एकर अभी नाश्ता हो जाही। क्या है ना, छोटे बच्चा है ना, तो कुछ कुछ खाते रहना चाहिए। ए मन पता नहीं काबर हे, त मोर पपीज मन कुछ भी ला ढंग से नहीं खावे। ओला चार पांच दाना ज्यादा से ज्यादा खाइस हे। चल, खात हे, अच्छी बात है। अभी देखो, उसमें भी नखरा करेगी ये। खा ले बेटी, मेरी प्यारी राजकुमारी, खा ले बेटा। त देखा है, एक कना से घसीटत घसीटत ओ कना ले गे, अउ बेला रानी हा, हमर परी बेटी हा, 50% खा दिस। अभी वो जात हे खेले। वो अतना बिंदास और अतना क्यूट है ना कि खाही, खेलही, अकेल्ला बेचारी ह ओती ओती ला घूम के आ जाथे। अंते अंते जावय नहीं, दरवाजा ल थोड़ा से खोल दे रहथंव ओकर लिए मैं। अउ चिकू ह तो एक घां निकलिस तहाँ ले ओह पकड़ऊ नहीं मिले, भाग जथे। एकरे बाद थोड़ा से खोलथंव, ओह बुलक जथे, चिकू नहीं बुलके सके। अरे वो देखा, बेला ला दे हंव, तो बेला ला मत दे, मत खा के, कैसे ओकर लिए दौड़त हे। ये सब खाना नहीं खाए हो। कैसे भाग के चल रहे, पकड़े नहीं पकड़ाते। संगवारी हो, आप मन कहत होइहा कि घरेच म रथे। संगवारी हो, मैं मोर वीडियो म ज़्यादातर आप मन ला घर के अंदरेच के व्यू देखे बर मिलही, काबर कि मैं घरेच म रथंव, घर से ज़्यादा बाहर तो नहीं जावंव। अउ वही थोड़ा बहुत निकले ला होथे मोर सिस्टर के घर, या फिर कुछ सामान ले जाए बर रही त, या फिर वॉकिंग वगैरह सुबह म, बाकी घरेच म रथंव मैं हा। अउ मैं हा एक ठा चीज लेथंव जो कि मोर ड्रीम है, स्कूटी। त जब मैं ओला ले लहां, तेकर बाद थोड़ा बहुत तो बाहर जाके वीडियो बनाए के कोशिश करिहाँ कहीं कहीं। वैसे यहाँ हमन के गांव के अगल बगल में कोई ऐसे जगह नहीं है जहाँ मैं घूमे जा सका, ऐसा स्पॉट नहीं है। त थोड़ा बहुत बोरई कती या फिर खेतेच कती ला आप मन ला दिखा दहा। और वैसे संगवारी हो, आज के मौसम ह बहुत ही अच्छा है। मौसम ला देख लेवा, एहा मुनगा पेड़ है संगवारी हो हमन के, अभी मस्त फूल ममाते है। अब एहा हमन के बाड़ी है। त आज के मौसम ह ना संगवारी हो, एहा रहर पेड़ बहुत ही अच्छा है, बारिश वाला मौसम है, धूप वगैरह नहीं है, बादल छाए है। ये मौसम में बहुत अच्छा लगथे मोला, कि धूप वगैरह रहे नहीं। त ये हमन के गली से मौसम ला देख लेवा, कतना मस्त है संगवारी हो। और वैसे हमन के गांव गली ह सुन्ने सुन्ना रथे, ज्यादा आदमी मन देखे बर नहीं मिले। बस ऐसे बदली छाए है, सुंदर सुंदर दिखत है। पक्का के डोर ला। चिकू ला अंदर बंद कर दे हाँ कमरा में। कहाँ चल दिस कके ओहा खोजत होही। अब बेला रानी ह कहाँ है? बेला रानी अंदर चल दिस का है? वो छोटे से होल, पोल रथे ना, ये छोटे से ओमा घुस जाथे। शायद चल दे हे बेला अंदर, ए दे आ गे हे। बेलू रानी ह अंदर आ गे। एक क्यूटी ला देख लेवा, बहुत ही ज्यादा क्यूटी ये है। देखो देखो कैसे कर रही है बेला। चिकू है तो वो बाहरेच में ओला मजा आथे। बेला रानी के जैसे सब कति खेलतिस त का होतिस, वो घर से बाहर ज्यादा नहीं जावे बेला ह, अंदरेच में ओह रहना और खेलना पसंद करथे। ए चिकू ला तो घर के अंदर पसंदे नहीं है, ओला बाहर में चाहिए, बाड़ी में चाहिए, कचरा में चाहिए, नाली में घुस के खेलही। एकदम शैतान हो गए है चिकू ह। सुधर जाही धीरे धीरे, अभी छोटे बच्चा है ना। चिकू ला अभी 4 महीना होने वाला है संगवारी हो। 1 तारीख आही त एला 4 महीना हो जाही चिकू ला। अउ हमर बेला रानी ह तो अभी बेचारी ह 2 महीना होने वाला है बेला रानी ला। अभी बेचारी बहुत मासूम है और अच्छा है, एकदम क्यूट है बेला ह, समझदार भी है बेला ह। बढ़ही त चिकू के जैसे नहीं होए, वो अच्छा समझदार होही, लेकिन मोर बात ला दोनों के दोनों नहीं माने। बेला के क्यूटनेस ला देख के तो मैं भी यहाँ एकर पास में। बेलू, एली मेली बेला, सुंदरी बेटी रे तू, मेरी सुंदरी बेटी है ना रे तू। बेलू रानी, ओए जी मेरी सुंदरी महू की, सुंदरी महू की, एली मेला चीकू बेटा, तू क्यों बदमाशी करता बेटू? मेरा सुंदरी महू का चीकू। देखो, देखो कैसे चढ़ जाती है उसके ऊपर, फिर उसको गिरा देता है फिर। आज बादल के वजह से ना संगवारी हो, ज्यादा गर्मी भी नहीं लगाते, अच्छा है मौसम। संगवारी हो, आज के ब्लॉग में तो कुछ खास रहिस नहीं है, और बहुत चीज़ ला मैं, हाँ, खास तो रथे, लेकिन बनाए में भुला जाता, का करा। कंसिस्टेंसी से मोला ध्यान देके पूरा बनाना चाहिए ब्लॉग, हर एक एक ठा बात में जो जो अच्छा अच्छा टॉपिक रथे, तेमा तो भुला जाता, बाद में सुरता आथे।